मोर गुलाबी कली हे, आबे मोरे गली, हा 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 हा, ला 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 ला, मीठ मीठ बोली मा मोला फंसा डारे वो, आहा, एक नजर देख ले मोला, एक नजर देख ले मोला, एक नजर देख ले मोला, एक नजर देख ले मोला। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार अउ आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के हमर खास कार्यक्रम हमर सगा। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप मन से मिलवाए बर समय समय में आवत रहिथन। तो संगवारी हो, आज हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के ऐसे लोक कलाकार हे, जेखर गीत मन ला हमन ह काफ़ी समय से सुनत आत हन। अउ कहे जाए तो छत्तीसगढ़ी गीत संगीत में इखर मन के बहुत महत्वपूर्ण योगदान हे, जोन हमर छत्तीसगढ़ी बोली, भाखा, संस्कृति ला काफ़ी समय से जो है बगराए के काम करत हे। हमर बीच में उपस्थित हे सुप्रसिद्ध लोक गायक निजाम कन्हारपुरिया जी, जिखर मन के एक से बढ़कर एक हिट गीत जो हमन ला काफ़ी सुने बर मिले हे। अउ जाने के कोशिश करबो कि इखर मन के जो है कला संगीत के क्षेत्र में कैसे रुचि होइस, विस्तार से जानबो। तो देर ना करते हुए सीधा हमन गोठ बात के सिलसिला चालू करथन। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। धन्यवाद सर। जी, हमर दर्शक मन ह आप मन से ये जानना चाहत हे कि आप मन के जो गीत ला हमन काफ़ी समय से सुनत आत हन, रेडियो, आकाशवाणी में, कैसेट के जमाना भी, ओमे भी आप मन सुपर डुपर हिट गीत दे हो। जी। कैसे टाइप के आप मन के जो है कहे जाए तो पदार्पण होइस हे ये संगीत के क्षेत्र में? ये संगीत के क्षेत्र में देवांगन जी, और सन 1984 से मोर लगाव बढ़िस अधिक। जी। जब छठवीं क्लास में पढ़े हूँ, खलारी स्कूल में पढ़त रहे हूँ ना, तब वो समय में वो रेडियो के माध्यम से ट्रांजिस्टर जो बजे घर घर में, जी। और टेप रिकॉर्ड रहिस, पहली तावा वाला रहिस हे। तो बे बहुत काफ़ी से सुनो, बहुत बहुत कलाकार बैता राम हे, पंचराम मिर्झा हे, और कुलवंतिन बाई मिर्झा हे, तीजन बाई, इकर मन के सुनो तो लगाव हे कि मतलब रेडियो में बजथे कैसे, गाना कैसे आथे। तो स्कूल गेंव तो स्कूल में मोर एक झन टीचर मिलिस, मास्टर मोर गुरुदेव, है ना, वो बेंजो बजाए। जी। पोतराम प्रधान, आज वो स्वर्गवासी हो गए, मोरे नज़दीक से पढ़ाए मोला। तो मोर रौनक ला देखे और लालचा ला देखे कि कुछ करथस का तेहा? हाँ सर, मैं का करथस? तो मैं मोर गांव के नाच पार्टी हे, ओमे मैं नाचकारिन बनथों। जी। है ना? जी। तो अरे वाह, तो गैदरिंग करवाबो अपन मन स्कूल में, तो बिल्कुल तोला पूछूं यार, कभी रिहर्सल करेस कि नहीं करेस? करे हूँ सर। तो हमर यहाँ सबसे पहली बात तो गुरुदेव मोर बाबूजी ला मानथों मैं, हाँ। जी। बाबूजी का है तबला बजाए। अच्छा। और हमरे यहाँ वो भी रहिस हे साउंड लाउड स्पीकर, जी। पोंगा रेडियो कथे गाँव के मन, है ना, वो क्षेत्र में हमरे घर पहले रहिस हे, वो 4-5 हजार में मिल जाए, लोन से निकाले रहिस हे। तो बाबूजी बोलथे कि भाई हमरे यहाँ माइक हे तो सब लगाही, और धीरे धीरे देखिस मोला कि ये नाचा चालू कर दे हे। ऐसे करके तो मैं डांसर वांसर बनो, नाचकारिन सर, है ना। तो वो तबला बजाए तो मैं डांस करों, फिर हमर तीन रोजी मिल जाए। अच्छा। नाचा म चलन तो, हाँ, गाँव में गोंदा फूल नाच पार्टी हमर गाँव में रहिस हे। तो धीरे धीरे अलग बढ़िस, वो समय गाना बहुत चले, वो मैं कुंवारी अलबेली जा रही थी, हिंदी गाना चले, अच्छा। है ना। तो अउ उहाँ के पॉपुलर छत्तीसगढ़ी गाना कहे जाए तो नाचा मन वही चले, वो बंगला बारी के रहोइया जोड़ी ला, ये वाला गाना चले। तो गैदरिंग होइस जब स्कूल में तो सर मन बोलथे कि ठीक है भाई, आप मन ला जगह देत हों और तुमन हा कार्यक्रम में सम्मिलित करूँ, हमला कम से कम स्कूल के रुझान बनना चाहिए। तो वो समय में छोटेपन में बड़ा सुग्घर लगों, सुग्घर दिखों। सर मन के माध्यम से मोला ये मिले कि अच्छा हो यार, तुम्हारा कलाकार अच्छा है, ऐसे टाइप के। तो वैसे वैसे मोर रुझान बढ़त गिस, मोर शाबाशी मिलिस। तो धीरे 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 अब बढ़े हूँ, मैं आठवीं क्लास में चल देंव तो मोला लाज लागिस सर। तो लाज लागे के बाद में अपन आप में ठीक नहीं लगिस कि मैं बढ़त हूँ, ऐसे नहीं करना चाहिए। तो फिर भी कहा है, जब रिहर्सल चालू हुई तो हमर बाबूजी ना बड़े जान गेड़ा ल धर के बैठे रहे। अच्छा। हैं? सीधा सीधा नाच, हाँ। और कोई प्रकार के कुछ भी गलती होही ना, मारहूँ तो फिर ठीक नहीं होही। तो और डर लग जाए हमन ला, अरे बाप रे, मतलब बाप जैसे हमला प्रोत्साहन देसे कलाकारी में, जी। है ना, तो हमला आगे बढ़ना है, तो ओकर बात ला मानो मैं, हाँ, फिर चालू करो। नाचों और मांदर भी बजाए मोर बाबूजी ह सेवा में। ओकर बाद में कहेंव मैं हा ये नाचा वाचा ल नहीं कर सकों मैं हा, है ना, तो का करबे? तो धीरे धीरे मैं गाँव में बेंजो सीख गयो। अच्छा। बेंजो के सीख सीख दूसर मन बजात हे, ओला देखों। तो देखों, ओकर बाद में मोला ललक बढ़िस कि नहीं, नाचना ठीक नहीं है, बजाना ठीक है। अच्छा। तो मैं हारमोनियम प्ले करेंव। नाच पार्टी में धीरे धीरे करके हारमोनियम ला भी छोड़ देंव, तो बेंजो बजाना चल देंव। ऐसे ऐसे नाच में 3 साल डांसर काम करेंव, 3 साल हारमोनियम बजाएंव, 3, 4, 5 साल ले मतलब वो बेंजो बजाएंव, जी। संगीत के रूप में। ओकर बाद में धीरे धीरे मैं सोचने लगेंव कि भाई सब झन गाथे बजाथे और मोला भी एक ठो गाना गाना जरूरी है। तो वैसने वैसने में अचानक रायपुर आ गेंव सर। जी। रायपुर में आए तो सबसे पहली बात तो मोर डोमार सिंह या जो है ना, सड्डू वाला, जी। मोह वाला, ओकर से बात होइस कि मैं कार्यक्रम देथों सर, मैं हारमोनियम बजाथों और आप मन के टीम में जाना चाहत हूँ। तो ओकर बाद में कथे कि भाई ठीक है, हारमोनियम बजाना और आधा पैसा हम देंगे और आधा पैसा आप मिला लेना, फिर खरीद करके हमारे टीम में आना करके। तो धीरे धीरे करके मोला अचानक एक बहुत बड़ा यहीं रायपुर से कलाकार मिलिस, सीमा दीदी के साथ वो ह शायद गाना भी गाए होही, बसंत दास मानिकपुरी, जी। खत्म हो गए, लोक गायक हरे। तो वो मोला एकर यहाँ लेइस कि सीमा दीदी यहाँ कि ये निजाम भाई है, कलाकार हरे और गांव से आहे कन्हारपुरी, महासमुंद जिला से, हारमोनियम बजाथे, बेंजो बजाथे, तो जरूरत होही तो बताहू। तो देखिस मोर रुझान ला, भाव ला कि लइका गांव के हरे, अउ ये है पक्का साथ दिही, शौक है, इंटरेस्ट है, ऐसे करके। तो दीदी के साथ में ये बोलथे, मोला फोन करे भाई, अतना समय में कथे, वो समय दुर्गा नगर पंडरी में रहत रहिस ना। तो ठीक है, मैं फोन के इंतजार करिस, वो करेंव, तब मोला ललक लग गे। बहुत छोटे छोटे हमन गांव गांव से आए हन ते कलाकार मन टीम बनाएन और एकरो सहयोग प्रदान रहिस हे हमन ला उठाए में। तो साथ साथ ना आकाशवाणी में जाए के मौका मिलिस, धीरे धीरे गेन तो फॉर्म वार्म डालेन, पास भी हो गेन, तो गाना वाना गाए के मौका भी मिलिस। मोला बड़ा खुशी लागिस कि भाई, बहुत बड़ा स्थान में मैं पहुंच गए हूँ, जी, जी। ऐसे करके। तो रेडियो वेडियो में बजे के चालू भी होइस हे। जी। हाँ। पहला गीत कौन सा है आप मन के, अगर शुरुआत करन तो कते गाना से शुरुआत करे हो आप मन ह एंट्री? यहाँ, हाँ। यहाँ जब आए रहेन ना, तो आकाशवाणी में तो समझ जाओ, दू तीन कलाकार अथन तब व्यतीत हो गए, जी। लेकिन दल नायक दीदी रहिस सीमा कौशिक ह, तो ओकर साथ साथ में वो मैं सहयोग के रूप में गाए, वो जब गाना गाइस मैं रांधे हूँ तरई चनेदार, ये छैला तोला खाही कहि के ना, तो ओकर में सह सहयोगी, जी। मैं अपन स्वर में दे रहे हूँ। मैं हा गयों कवर्धा बाजार, ए बही तोला आही कहि के ना, ये गाना बहुत चलिस सर। और दीदी भी गाए, जोड़ीदार सुन मोर यार, ले जा तेना, ले जा तेना, कवर्धा बाजार घुमा के लाए। ये गाना बहुत डिमांड होय राजिम मेला में। राजिम महोत्सव के जब पारी आथे, तो हमन ला याद आथे कि पुहुपराम यादव जी एक बार, एक बार वो गाना ला बिल्कुल गवाए हा, जी, जी। है ना? ऐसे, ऐसे अच्छा, अच्छा हिट, हिट गाना गाए बर मोला मौका मिलिस हे सीमा कौशिक दीदी के साथ में। और अभी तो भी मौका मिले सर। और सबसे अभी मोंगरा फूल कैसेट हमन निकालेन। जी। मिल के। तो केके कंपनी से निकलिस, तो जेमे ओमे बहुत सुंदर अच्छा गाना सांप वाला है, तुम्हर गाँव में आजकल बहुत चलथे। बहुत चलथे। ओमे भी मैं दीदी के साथ सहयोगी गाए हूँ। और सबसे पहला कैसेट तो हमर जो एक नंबर में चले हे गुलाबी कली। जी। आप मन जानथो, टूरा नइ जाने के नाम से बहुत सारा वो पब्लिकेशन है, जी। अन्य देश में भी, अन्य प्रांत में भी चलत हे। तो ओमे हमर गाना भी अच्छा मिलिस गुलाबी कली के एल्बम में, और जेमे मैं गाए रहे हूँ मोर गुलाबी कली एक नज़र देख ले मोला। अभी भी मया दुलार जनता मन के मिलत हे। और मया दे दे, चुम्मा दे दे, प्यार दे दे गाए रहे हूँ। और कर्मा के अंतर्गत जो पारंपरिक जो कर्मा है, पहाड़ी कर्मा, तो वो कर्मा के गीत ला लिखे जय सिंह ध्रुव, होरे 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 डोगरी म मया बाढ़े रे, मांदर ला बजा दे भाई रे धीरे धीरे, ये गाना ला हमन गाए रहेन। और अभी भी जब परोसथन मंच में, स्टेज में, तो बहुत मतलब हमन ला प्रोत्साहन मिलथे वो गाना के। तरोताजा हो जाथे वो समय के जो, जी, दृश्य है। जी, तो जी। आप मन ये सुपर डुपर हिट गाना आप मन दे हो दर्शक मन के बीच में। जी। आज आप मन फिर हमर दर्शक मन ला ताजा कर देते हो, दो लाइन अगर आप मन के वो एक नजर वाला गीत जी। बचपन में हमन छोटे रहेन तब से आप मन ला सुनत आत हन, अउ आज सौभाग्य मिले आप मन से मिले के। जी। तो दर्शक मन ला फिर ताजा कर देते हो, कहात हे सर, एक नजर देख ले मोला, दू लाइन। हाँ, अब लेकिन हाई रेंज हरे सर, थोड़ा से जी, कोई बात घर में जब गावे तो। अच्छा, दर्शक मन संभाल लिही ओला। बढ़िया। मोर गुलाबी कली हे, आबे मोरे गली, हा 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 हा, ला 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 ला, मीठ मीठ बोली मा मोला फंसा डारे वो, आहा, एक नजर देख ले मोला, एक नजर देख ले मोला, एक नजर देख ले मोला, एक नजर देख ले मोला। क्या बात है, वाकई में सर, आप मन के वो गीत ला हमन सुने, आज ताजा कर दे। वाकई में एक से बढ़कर एक आप मन के गीत हे। छत्तीसगढ़ी लोक संगीत के अगर बात करें तो हमर छत्तीसगढ़ में अनेक प्रकार के जो विधा हे, जी। बहुत मिठास हे हमर गीत संगीत में जो हे। जी। अउ आप मन भली भांति काफी समय से, के साल हो गिस होही सर आप मन ला ये क्षेत्र से जुड़े? क्षेत्र में जुड़े सर, अब सन 84 से जुड़े हों। लगभग तो समझ जा 25-30 साल हो गए। अच्छा। हाँ, हाँ। अब पढ़ाई लिखाई के बात करबो तो आप मन कहाँ तक पढ़े हो? पढ़ाई लिखाई के बात करबो तो मैं 9वीं क्लास तक पढ़े हूँ सर। जी, जी। हाँ, हाँ। और ज़्यादा अक्सर मोर मतलब यही में चले गए दिमाग हा कि प्रोग्राम देना है, कार्यक्रम करना है, यही अपन अभी तक के मैं समझता हूँ अपन धन जी, जी। और अपन जो सब चीज़, तो मोला कलाकारी के सिवाय कुछ नहीं सूझे। जी। हाँ। यदि हमन बात करन सर, आप मन अभी आप मन के लोक संस्था भी चलात हव? जी। जी, कौन से नाम से? अभी का है, मैं लगातार 8-9 साल तक के मैं सीमा दीदी के साथ चले हूँ। अब वो का है, अब रायपुर में रहे हूँ तो घर में भी थोड़ा समस्या आ गई ना, खेती बाड़ी देखना है तो वापस चले गए मैं। ऐसे कोई नाराजगी वाला बात नहीं है। तो मैं सोचे हूँ कि गाँव में आ गया हूँ तो एक ठो संस्था बना दिया जाए, है ना। तो अभी 16 सिंगार छत्तीसगढ़ी लोक कला मंच के मैं तैयार करे हूँ, जेमे 20-25 कलाकार जाथन और संस्कृति विभाग से भी मोला कार्यक्रम मिलथे, और उत्सव मन में भी जाए के मोला मौका मिलथे। मड़ई मेला में बहुत सारा, लगभग अभी अलग पार्टी बनाए के साथ साथ 50 मंच में दे चुके हैं सर। जी, जी। जी, वाकई में दर्शक मन के अभी भी आप मन ला जो है मया दुलार मिलत हे। जी, जी, जी। सर, आप मन रचना भी गीत मन के करे हो, बहुत अकन गीत के। हाँ, हाँ। तो लिखे में कैसे टाइप के आप मन के जो है रुचि होइस, कहे जाए तो? लिखे में सर, वो समय में बहुत एकदम ज़्यादा कलाकारी के पीछे ज़्यादा रुझान हो जात रिहिस मोला। तो जहाँ पाओ जहाँ लिख डारो, है नी? जिहाँ पाओ, जैसे कोई जगह बैठना है, वो साइकिल में चलत चलत, रायपुर में पहली साइकिल में घूमो, तो कोई जगह देखते हो सुरता आ जाए, पेन कागज रखे रहो हमेशा, लिख डारो। जैसे कि मोर रचना यहाँ स्वरचित है, मतलब गाए हों, जो गौतम चंद जी गाए हे मोर गीत ला, 12 बजती के बेरा मोर चले आबे केराबारी में, वो मोर रचना हरे। जी। और मोंगरा के फूल फूल गे ना, जो हमन दीदी के टाइटल सॉन्ग हरे, मतलब बैनर के मोंगरा फूल इंकर पार्टी के नाम है। तो वो दोनों मिल के हमर रचना करे हन, अच्छा लगथे वो गाना ह, थोड़ा पारंपरिक रूप में है। जी। और तै मारे नैना बान वो, मोर छूटत हे परान वो, देखे बिना सुरतिया, नींद नहीं आए मोला रतिया। अभी अभी एल्बम निकाले सीमा दीदी हा, तो ये भी बहुत अच्छा पकड़िस हे। और जब मोर बराबर मोर पाँच छः गीत यहाँ मतलब ना चलथे अभी भी अच्छा। कलाकार के जो क्षेत्र में आप मन ला विरासत में मिले हे, मान के चलन आपके पिताजी तबला वादक रहिस हे। जी। अब मोर सर, मोर घर में मोर परिवार, दादा, नाना, सभी मन कलाकार हरे। हाँ, मोर दादाजी, मोर खुद के दादाजी भी ना पहली खड़ी नाच चलात रहिन हे। अच्छा। जो छेना में ऐसे मिट्टी तेल से मार के मसाल नाच कहना चाहिए, तबला ल बांध के हारमोनियम। तो मोर दादा ऐसे रहिस हे कि ना, अभी भी मोर, जैसे मैं बाढ़े हूँ, ओकर बावजूद मैं जानत हूँ छठवीं क्लास से, काकरो घर जातिस नहीं, पानी मांगतिस, एक लोटा पानी दे, वो कहतिस, "उच के नाद देतिस है।" हाँ, मतलब सब पसंद करे, वो झरहा झरहा कहे मोर दादाजी ला। हाँ। तो ओकर से प्रेरणा मिलिस कि वाकई में हमर सब कलाकार है भाई। तो कथे नहीं, जेकर घर में जोन है वैसने उपजथे, तो जे है ना, कलाकार के घर में कलाकार उपजना ठीक है। तो मैं अपन प्रेरणा वही मिलिस हे गाँव में सुन सुन के कि भाई ये कलाकारी करे से ऐसे मिलथे, ऊंचे स्थान मिलथे, मंच में जाबे तो बड़ा गर्व कि हम एक आदमी मंच में बोलत हन, गाना गात हन, अउ 50,000 आदमी सुनत हे, एकर लिए बहुत बड़ स्थान हो जाथे। बिल्कुल। जी। 50,000 आदमी एक आदमी ला दम चाव से सुनत हे। सुनत हे, बहुत बड़ी तो बात हे। गौरव, बहुत बड़ा धन हो जाथे कि हमर से बढ़ के, अउ ए स्थान से बढ़ के अउ कोई नहीं है। जी, एक आध गांव कोई दृश्य नजर आत होही सर आप मन ला, जो एकदम ऐतिहासिक रहिस होही, साझा करना चाहू दर्शक मन से? जी, तो मोर जो कार्यक्रम रहिस सर, ये अपन राजिम क्षेत्र में रहिस कार्यक्रम ह, तो कई जगह का हो जाथे कि मतलब भाई ये अलग पार्टी बना के आए हे, है ना? जी। है नहीं? जी। एक जगह का हो गइस, ऐसे घटना हो गइस हे, हाँ। कोमच के बात बोलत हों, हमर जगह के कार्यक्रम ले लेन हमन ह। मैं भी ले डारे हों, और एक साथ रहिन जब सीमा दीदी और मैं, जी। है ना, दोनों पार्टी एक साथ रहिन, सिर्फ मोंगरा फूल बैनर रहिस हे। तो कोमा मड़ई होइस, कोमा मड़ई होइस तो मैं कार्यक्रम ले डारे हों, है ना? जी। तो वहाँ खुश हो गए कि सीमा कौशिक आत हे। अच्छा। ठीक है सर, है ना? और ये भी ले डारिस प्रोग्राम। वही गांव में? दूसर गांव में। अच्छा। है ना? अब वो समय कांटेक्ट नहीं हो पाइस ना। हाँ, मैं बिहाना ले तुरंत बाद एती आगे। अब यो मन कथे, मैं ओ मन ला समझाता हूँ, "देख भाई, नहीं आ सके, वो छुरा में ले डारिस प्रोग्राम भाई, नहीं, वो आएच ला पड़ही।" अच्छा। वो गांव वाला मन कथे, "आएच ला पड़ही।" अच्छा, तो कैसे करबो? एला कथों, तो कैसे करबो गा, महूं त ले डारे हों। एक काम करबो, 8 बजे प्रोग्राम हमन ओती देबो। अच्छा। कोमा में, कोमा में। है ना? ओमन ला मैं कहेंव, "देख, रात भर दे नहीं सके, बाकी मैं संभालूं।" ओमन कथे, "देख भाई, हमर यहाँ प्रचार हो गए मड़ई में, तो सीमा कौशिक आना है, है ना?" तो मैं कथों, ओमन बोलथे कि ले चल, ठीक है, 8 बजे तक हमन लाबो, और 8 बजे के बाद में, 8 से दू तीन गाना दिही, ओकर बाद ते संभालबे करके। लेकिन वो दिन के वो सरस्वती माता के जो देन हे, ऐसे ही स्थिति रहिस सर, वो दिन चाहे तो दोनों जगह प्रोग्राम नहीं हो सकतिस। और लाइव में चाहथन कि मतलब 8 बजे के कार्यक्रम देवत देवत पूरा 5:30 बजे सुबह तक के वो दिन ऐसे लगिस कि मतलब ना, बिल्कुल पब्लिक ला ऐसे महसूस नहीं होन दिस कि मतलब ये कार्यक्रम हा स्थिति खराब हो ओकर जाए से ऐसे ढंग के, लेकिन वो भी दू चार गाना गा के संबोधित करिस मंच ला और बहुत अच्छा कार्यक्रम लगिस। और अभी भी मैं जाथों तो अपमान टाइप के गाना ला हमन परोसन नहीं, जी। छत्तीसगढ़ के परंपरा के हिसाब से। और जहाँ तक कि मैं ये समझथों सर, जो मैं गाना ला मैं प्रस्तुत करथों अपन मंच में, ओला अउ अन्य कलाकार मन बहुत कम प्रस्तुत करथे हमर क्षेत्र के मन ह। काबर के निजाम भाई के गाना हरे, निजाम मन के पार्टी के हरे करके सम्मान करथे, अउ ओकर सेती आदमी ला ना, दर्शक ला अंतर मिलथे। हाँ, अउ कई जगह आजकल का है, मार्केटिंग, मार्केटिंग गाना चलत हे, ओकर लोग आथे, ओकर लोग आथे, तो वास्तविकता में कलाकार के ना कोन गा हे एकर परिचय नहीं रहे। नहीं रहे। एकर सेती सही बात है, जेन कलाकार के मान सम्मान जो अपन खुद के गाना ला गाही ना, तो परिचित होथे कि फलाना गा हे। आप मन अब जैसे कि बोले चैनल के माध्यम से कि भाई ते गाना गा हस गुलाबी कली में, तो वो गाना ला सुना, जी। है ना? पहली के जमाना में का रहा है, जब कैसेट के कंपनी, एल्बम के रहिस हे कैसेट वाला कंपनी के थ्रू, तो मन कलाकार के नाम ला परिचित कर दे उद्घोषणा के माध्यम से, हमारे पास आ रहे हैं ये फलाना कलाकार, इतना गाना लेकर के इसको गा रहे हैं, तो परिचय हो जाए। अब बहुत कम परिचित मिलथे, गाना हिट हो जाथे, वो कलाकार के पता नहीं रहे। जी। ये सब है। छत्तीसगढ़ के बाहर भी आप मन ह कार्यक्रम दे बर गए हो, तो कौन कौन से जैसे जगह मुख्य रूप से अगर बात करें तो? नहीं, छत्तीसगढ़ के बाहर तो बहुत जगह गए हैं, लेकिन अभी अपन नया टीम बनाए हों ना, तो अभी मैं बहुत कम गए हूँ। हाँ, ज़्यादा दिन तो होत नहीं है, बीच में बंद कर भी दे रहे हूँ, अब 2-3 साल से चालू करे हूँ, और लेकिन दूरिया दूरिया बहुत गए हूँ मैं, हाँ। जी। घर परिवार में आप मन के अगर बात करें तो आप मन के बाल बच्चा के झन हे? बाल बच्चा सर मोर एके झन हे, लड़की हरे। और मोर लड़की के शादी हो गए हे, वो अपन उड़ीसा बॉर्डर के आसपास गे हे। जी। हाँ, शादी कर ले हों, माता जी हे, मैं हों, भाई हे और दो लड़का मन हे, तो वही दुर्ग म पढ़थे भतीजा मन ह, लेकिन सब अच्छा से सहरानी करथे। मोर घर में कलाकार मन भी आथे जाथे तो सम्मानपूर्वक सब बैठाथे उठाथे। जी, जी। और मोर माँ भी जस गीत के मतलब बहुत सिंगर हरे, गायिका हरे, पार्टी चलाथे। अच्छा। हाँ, हाँ। तो वो भी पहली ही जाना रहिस हे, एक नाचा बाजा संगति वाला आथे। तो अब वो जब ये लाइन में वो घुसिस ना कि मतलब टीम का होथे, पार्टी का होथे, संगठन का होथे, कलाकारी का होथे, तो अब ना बहुत प्रोत्साहन करथे, मतलब कोई गाली गलौज नहीं, बिल्कुल नहीं दे। जी। और कलाकार मतलब भी हमर यहाँ जो कलाकार मन जाथे, बिल्कुल सम्मान होके लौटथे। और कलाकार मन भी पूछथे कि माँ का करत हे, वो भाई का करत हे, भाभी का करत हे, ऐसे टाइप के सब। जी। जी। आप मन गुलाबी कली में ज्यादातर आप मन सीमा कौशिक जी के संग बहुत अकन गाना गाए हो मोर ख्याल से में। जी, जी। एक हिट गीत बहुत हे ओमे। जी, जी। और गुलाबी कली में सर टूरा नहीं जाने ला तो फिर सीमा दीदी गाइस हे। और एक गाना गाइस बहुत अच्छा, वो आदरणीय हरे, न तोर बिना रहे सकों ना, जी। माधव कुश तर्पण जी गाइस हे। मैं गाए रहे हूँ, मया दे दे चुम्मा दे दे प्यार दे दे वो। जी, और बिल्कुल। तो हमर दर्शक मन ला वो गीत के दू लाइन बस मया दे दे, ओकर बाद दर्शक मन से विदा लेके समय हो जातिस सर। ए गोरी, एक ठन चीज मांगत हूँ वो। का चीज ए गा? देबे का उधार मा? का चीज ए होही त दूहूँ। मया दे दे, चुम्मा दे दे, प्यार दे दे वो। मया दे दे, चुम्मा दे दे, प्यार दे दे वो। मांगत हवं मया तैं उधार दे दे वो। मांगत हवं मया तैं उधार दे दे वो। फिर वो लड़की के शब्द है, तैं जा रे दीवाना, मोरे तीर झन आना, जाना रे, जाना रे, तैं जा रे दीवाना, मोरे तीर झन आना। ऐसे वाकई में सर, ये सब गीत मन कैसेट के दौर ही सो दौर। जी, जी। और विश्व प्रसिद्ध आप मन के ये जो गुलाबी कली जब निकलिस कैसेट हा, तो वाकई में छत्तीसगढ़ पूरा हिल गे रहिस बात करन तो। जी, जी। हमर आज के युवा जो है, दर्शक है, युवा कलाकार है, ते मन ला का सीख संदेश देना चाहू आप? लंबा अनुभव है ये क्षेत्र में आप मन के, लोक विधा, लोक संगीत से आप मन जुड़े हो, कर्मा, ददरिया, अनेक जो हमर पारंपरिक विधा से आप मन जुड़े हो। अभी सर, वो तो माध्यम अलग रहिस, लेकिन धीरे धीरे, धीरे धीरे अभी ना, अभी जो गायन गाना, वो गाना हा एक अलग, वो समय के वो सिस्टम रहिस, लेकिन अभी मोला ये लगथे, अभी फिर हमर पास में वापस आही पुराना संस्कृति हा, कर्मा ददरिया हा। तो अभी मैं मंच में जाथों तो मोला खुद बेकार लगथे, ये गीत ला मैं परोसों नहीं। जी। ये मया दे दे, चुम्मा दे दे, प्यार दे, मोला खुद अच्छा नहीं लगा। काबर कि ये जो गाना है, युवा मन बर तो हरे, लेकिन वहाँ अउ आदमी बैठे थे, दर्शक मन बैठे थे, माता बहिनी मन, अब थोड़ा से अब लिहाज करे ल पड़थे। तो अधिकतम हम परोसथन छत्तीसगढ़ महतारी के गीत है, कर्मा है, ददरिया है, आजकल के जैसे कि वो दीदी के साथ में मैं गाए रहे हूँ आकाशवाणी में, सीमा दीदी के साथ में, है ना। एक रउत ह छेड़थे गोबर वाली ला, जी। है ना? जी। छेड़े नहीं, मतलब रउतइन, बरदिहा अउ रउतइन जात हे, रउत ह गउवा चरात हे, अउ रउतइन ह गोबर ला सकेलथे, ताकि एला लेग के जमा करबो, ओकर खाद बनही, अउ उपज होही, कुछ ला बेचबो, जीवन यापन करबो। तो ओमे खुमड़ी ओढ़ के और लाठी धर के गइया चरात चरात ना जो ग्वाल हे, जी। रउत हे, वो गाना बहुत सुंदर। इसे अभी मंच में हमन प्रयोग नहीं करन, लेकिन चर्चा करत हन कि ये गाना हो जाए। वो टेही देबे गोबर वाली वो, महूँ ह गावत हूँ ददरिया, टेही देबे गोबर वाली वो, महूँ ह गावत हूँ ददरिया, महूँ ह गावत हूँ ददरिया वो बही, महूँ ह गावत हूँ ददरिया, टेही देबे, टेही देबे, टेही देबे बरदी वाला रे, महूँ ह गावत हूँ ददरिया। एला मैं आकाशवाणी के माध्यम से सीमा दीदी के साथ में भी परोसे हूँ, बहुत अच्छा गीत है। अभी तक से लगभग कितना गाना गा चुके हो सर आप मन? अभी तक के मैं लगभग सर ज़्यादा तो नहीं गा हूँ, लेकिन कई ऐसे रिकॉर्डिंग नहीं हो हैं और अधिकतम अन्य कलाकार के साथ तो गाए नो, गाए हूँ तो मैं सिर्फ सीमा दीदी के साथ गाए हूँ और गाए भी हूँ तो अपन पर्सनल कैसेट बना के भी गाए हूँ। तो जस गीत गाए रहे हूँ मैं ह, और दो तीन कैसेट अपन खुद निकाले हूँ। जी। और अभी जो मैं मंच में परोसथों, छत्तीसगढ़ के पावन भुइयां, छत्तीसगढ़ के पावन भुइयां, आरती उतारंव ओ, पइयां तोरे लागंव दाई, चरन तोर पखारंव ओ, पइयां तोरे लागंव दाई, चरन तोर पखारंव ओ। सुत उठ के बड़े बिहनिया ले माथे म तिलक लगाथंव ओ, माथे म तिलक लगाथंव दाई, माथे म तिलक लगाथंव ओ। सुआ ददरिया गावत रहिथंव, दिन भर रोज कमाथंव ओ। बेरा धड़कत नांगर ढिलथंव, लक्ष्मी के सेवा बजाथंव ओ। पइयां तोरे लागंव दाई, चरन तोर पखारंव। और एक कर्मा गीत परोसथों मैं ह। मैं बजाहूँ मांदर आज, तैं हा नाच ले करमा नाच, मैं बजाहूँ मांदर आज, तैं हा नाच ले करमा नाच, मोर दीवानी मोर मांदर के बजाई मा तोर कनिहा डोले, मोर मयारू मोर मांदर के बजाई मा तोर कनिहा डोले। ऐसे टाइप के परोसथन सर हमन पारंपरिक रूप में। बिल्कुल, दर्शक मन ला, हमन ला जो है हमर अपन परंपरा जो बरकरार रखना है तो पारंपरिक लोक संगीत से हमन ला बिल्कुल जुड़ के रहे ल पड़ही। निश्चित रूप से आप मन अपन मंच के माध्यम से दर्शक मन के बीच में लाते रहथो। सर, हमर दर्शक मन ला जात जात कुछ संदेश देना चाहू, आप मन का कहना चाहू हमर दर्शक मन ला, मोर मितान चैनल के देखइया संगवारी मन ला? मैं दर्शक मन से निवेदन चाहत हूँ कि आज आप मन के ही माध्यम से कलाकार बने हैं और आप मन नहीं रहू तो कलाकार नहीं बने। कलाकार के सम्मान और कलाकार के धन सिर्फ दर्शक महोदय मन हरे। और आज हमर जो मोर बीच में आए हैं मोर मितान चैनल के हमर दिलीप देवांगन जी, बहुत बहुत धन्यवाद। आप मन मोला अपन चैनल में शामिल करेव और दर्शक मन के सामने में मोला प्रकट करेव, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद सर। जी, आपो मन के बहुत बहुत धन्यवाद सर, जो आप मन एकदम व्यस्तता भरे समय ले हमर लिए समय निकाले, ओखर लिए आपो मन के बहुत बहुत धन्यवाद सर। जी। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायक, जेखर गीत संगीत ला काफी समय से सुनत आत हन। अउ आशा करत हौं संगवारी हो, हमर मन के जो गोठ बात होइस, एमे आप मन ला बहुत कुछ जो है जाने बर, सुने बर मिलिस होही निश्चित रूप से। तो बिल्कुल ज़्यादा से ज़्यादा हमर ये वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू, और अइसने हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना कलाकार मन ला आप मन ला बिल्कुल आप मन के बीच में लेके आवत रहिबो। मया दुलार बनाए रखहू संगवारी हो। मैं दिलीप कुमार, कैमरामैन मोहन देवांगन के साथ रायपुर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।